और इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही ओरे ननू नंग्है मझी नू धर्म गुरु चितरंजन दादासिन एन बहुत बहुत दव बअदन और जोहार नन्दन, जय धर्मेस नन्दन और मनोकामना धर्मेस आयो गने नेदन कि निंगा गे शक्ति चिआ नेका और नीन एन्नेम समाजन बछाबअना की नलख नना नेका। बहुत बहुत धन्यवाद। वास्तव नू गुरु ने बनी, नेकन गुरु बअना चाही, ने राजा बनी, राजार एकासे रअनर, अदी के बारे नू नमा गे अख़ना की जरूरत रई। नम्है मझी नू दादा चितरंजन दास धर्म गुरु बनर की बरचस। वास्तव नू सचमुच नू गुरु लायक रअदस एन मानदन। इसलिए कि आस कुर्सी नू मा ओक्कर की तंग्है जेतना भी लल्ला चोन्हारिन ध्यान चिअदस कि एंग्है एकसन गड़बड़े मना लगी, एन इदिन ती आस मइय्याँ प्रेरित रअदन। समाज अन्ने मा चलरई, ड्राइवर बढ़िया रअनर, तब गाड़ी बढ़िया चलरई और मंजिल अस्ती। अन्ने लेखम समाज की भी ड्राइवर बढ़िया चाही, तब समाज जगानो कालो। और इन्ना एंगा गे लग्गी, जियन ती बआ लगदन कि एंगा गे इस समाजन जगाबआ गे, समाजन मंजिल अस्ता गे, ज्यादा बेरा मा लग्गो, ज्यादा समय मा लग्गो। अगर दादा चितरंजन उराँवस लेखा हर व्यक्ति भी, हर सोच नू, अगर चितरंजन उराँवस लेखा सोच पैदा नंजकत, एक दिन नू नम्है समाज परदो, 1 घंटा नू समाज परदो। लेकिन नाम बिसंगा पोटंगा नम्है गलती रई। इन्ना नम्है मझी नू इसन बरचा कुन मइय्याँ एवंदा सुंदर डंडी पाड़िया। ई डंडी नू मा झुमुरकत का? झुमुरकत। एन्नेम कलाकार बना, एन्नेम सिंगर बना, समाजन बछाबअना खतरी आर मइय्याँ जिया चिआ गे तैयार रअदम। समाजन डुबाबअना खतरी अगर कलाकार भी बनोर, आर गने समर्थन मलकम कभी भी। बअना गही मतलब समाजन बछाबआ गे नीम इन्द्रिम भी ननोर, एन निम्है गने संगे खड़ा रअदम, पूरा समाज खड़ा रई। एवंदा दव डंडी पाड़िया। एन अदिन भी बहुत बहुत धन्यवाद चिओन कि मइय्याँ तलवार मा चलाबआ लगदी, गोली मा चलाबआ लगदी, लेकिन निंग्है बोली रई और निंग्है दुनिया रिझाबअर की संदेश चिआ लगदी कि नम्है चरियो कोड़ा नू सरना आयो रई। अदी गही बिना नम्है जिंदगी अधूरा रई। बहुत बहुत धन्यवाद। मेंजकम बहुत अच्छा लगिया। और इसन एंग्है समाजन इन्ना एरा गे नम्है बढ़िया समाज रई, नम्है समाज होरमर गने प्रेम ननी, नम्है समाज प्राकृतिक हिके, और इन्ना प्राकृतिक होरमारिन नतगर कोंदरा, और एरा नंजर, नम्है संगे जे खड़ा रअनर, संगे जुड़ हिकनर, आर इन्ना एवंदा खुशी ती एरा लगनर नम्है धरमन नाम कमजोर रअदत। नम्है धरमन नमा गे परदना रई, होरमर ओन्दुल नम्है धरम नू बरओर, लेकिन निष्ठापूर्वक ईमानदारी ती अगर धरम की काम ननोत, अगर नम्है समाजन अगर नाम जगाबओत, तब बरओत। हिसंगा पोटंगा मल्ला मन्ना। आर अगर मंदिर कमनर, तो नमा गे भी चाला कमना की जरूरत रई। Are church कानर, तो नमा गे भी सरना काना की जरूरत रई। आर पंडितन पूजा ननर, तो नम्है भी महतो मुड़ा पहान पैनभरा जितना भी पद्दन चलाबअना खतरी, और नम्है धरम बाबा, धरम गुरु, धरम आयो रअनर, आर होरमर गे नमा गे भी ओहदा और पूजा और पाठ और गोर और सम्मानित चिअना की जरूरत रई। नम्है समाज परदो, अवश्य परदो। एंगा गे लग्गा लगी कि सचमुच नू नम्है समाजन चलाबआ खतरी बिना ड्राइवर के एन्दरा हूँ मा चलरई, ना हेलीकॉप्टर चलरई, ना ट्रेन चलरई, ना गाड़ी चलरई, ना मोटरसाइकिल चलरई, ना साइकिल चलरई, ना रिक्शा चलरई। अन्ने लेखा समाज गे भी ओन्टे बढ़िया ड्राइवर चाहिए। नेता गे पीछे मल्ला रअना नमा गे, नम्है समाजन मजबूत नन्ना रई, नमा गे नेता गुसन मल्ला काना, रैली मल्ला काना, नेता गे नम्है गुसन बरना लेखा नमा गे काम नन्ना गे जरूरत रई। होरमर नम्है से बरओ। इंदिरा आवास भरआ गे ब्लॉक मल्ला काना, अखड़ा नू बरआ की इंदिरा आवास की फॉर्म भरना चाहिए, एन्ने नमा गे काम नन्ना की जरूरत रई। जब तक नमा गे एक एक आलर का संकल्प मा हो कि नमा गे आदिवासी समाज की शक्ति एन्दरा हिके, नम्है पड़हा व्यवस्था एन्दरा रहचा, ग्राम सभा एन्दरा हिके, अदिन नाम जब तक बल्लोत, नमा एन्ने मनोत। इन्ना नम्है वार्ड मुखिया, पंचायत समिति, नम्है राजी चलाबओर, नम्है पंचायत चलाबओर, नम्है पत्ता चलाबओर, बढ़िया से लड़ाई ननोर सीओ बीडीओर गने, एंग्है विधवा पेंशन मा ख़क्खरो आयो गर गे, वृद्धा पेंशन मा ख़क्खरो, होले एन्ने बअर की नमा मुखिया और फलना और ढेकना चुंचकत, लेकिन ईर गे इन्ना होश मा बरआ लगी, ईर कालर की दलाली नन्नर, मन्ने की बीता नारी सीओ और बीडीओर की। ई दिन बछरना रई नमा गे, नंग्है मुखिया रई, आदिवासी दिक्कत मुखिया, से ले मुखिया ती स्पेशल बआ चाहोन, वार्ड गने बआ चाहोन, पंचायत समिति गने बआ चाहोन, विधायक गने भी बआ चाहोन, अगर समाजन बछाबअना रई, तो नम्है समाज की व्यवस्था निंगा गे पहला का की जरूरत रई। समाजन लीला मा नना, बहुत दुख लगी, एम बहुत साचकम। भगवान बिरसा मुंडस धरती आबा, भगवान बिरसा मुंडा ने नामे मा मंजा। आस कुंवारा रहचस, मा बेंजरस, लेकिन इन्ना गोट्टे राजी ता बाबा हिकदस, आस की नामे धरती आबा भगवान बिरसा मुंडा इसलिए चुनरा कि जल जंगल जमीन की लड़ाई लड़चस, बेकार बेंजरा मा अपन जान चिच्चस, लेकिन वो दुनिया नू होता ख़क्खरस के बेटा नीन नाराज के मना, ई धरती की नीन बाबा हिकदय, एन्ने बअर की नम्है पुरखरस की चिच्चर। तो इन्ना नमा गे अख़ना की जरूरत है। बहुत तकलीफ लगी। धरती बाबा, धरती आबा भगवान बिरसा मुंडा की परिवार नू इन्ना गुचो बेरोंते इंदिरा आवास मा बंचा। परमवीर चक्र जीतू वाला गुमला ता नम्है अल्बर्ट एक्का नम्है कुँड़ुख़ भइयोस की इन्ना गुटी ओन्टे हूँ इंदिरा आवास मा बंचा। आर गे कोई व्यवस्था मा मंजा और बअनर कि आदिवासी की राजी हिके। आदिवासी की राजी हिको, नाम होआ बला लगदत, नाम आलारिन चिन्हा बला लगदत, नाम असली लड़ाई बला लगदत रा। से ले नमा गे असली लड़ाई लड़ना रई, समाजन अपना एकदम जितना भी नम्है पुरखर की चिच्चका डहरे रहचा, कमचका डहरे रहचा, अदिन नमा गे अख़ना की जरूरत रई। समाज नू एन्ने अख़ना रई कि डहरे बंचा जरूरी मल्ला, अद पक्का रास्ता हिको तबे एको। अगर नमा गे नाल नू हूँ एकते कादत, तो आलर की चमड़ी गने हूँ चिकन रास्ता बनी काली, बनी मला, तो नमा गे चलना रई, नम्है सरना धरम की अगुवाई नू, नामे असली नामे हिको, प्राकृतिक पूजक बअदत, से ले एन फिदा रअदन और एंगा गे सही नू सपना ख़क्खरा कि बछाबओ तो सब प्राकृतिक सरना प्रार्थना सभा ई समाजन एकजुट ननो और देश दुनिया चलाबओ तो पुरखर की सिस्टम व्यवस्था, कस्टमरी लॉ सिस्टम पड़हा व्यवस्था, ग्राम सभा चलाबओ, एन्ने एंगा गे सपना नू ख़क्खरा। तो इन्ना नमा गे अख़ना की जरूरत रई, बहुत तकलीफ लगी, एन्ने अड्डा बरदत, कत्था पोल्ला उइगम, इसन रीत ढंग नन्ना, धर्म नन्ना की अड्डा हिके, एक बार बरा नीम, लाखों की संख्या नू, 2 घंटा एंगा गे समय चिके, समाज की कत्थन बओन, नेखय हूँ एंगा गे आलोचना मल्ला, अगर एंगन ती शक्तिशाली आलर रअनर, ते असन फांसी लगबओन तो एंग्है, एन्ने एंग्है सोच रई। लेकिन नमा गे जगना की जरूरत रई। नेता रई, बात नू ठकरना की जरूरत मल्ला। नमा गे राजनीति की कोई भी सरना साड़ी मना अत्तर की नमा गे काना मल्ला रैली नू। कभी भी मल्ला। अक्कुन एन सात पड़हा रानी खट्टा राजा पद्दा हिके और दीवान पद्दा झिझरी हिके, अइय्या ती एन हिकदन और एंग्है पड़हा नू एंग्है बेंजा चुंजा एकासे मना लिया पुरखर की सिस्टम व्यवस्था नू अदिन एम लागू नंजकम। कोहा कोहा नौकरी ननुर ख़ेक्खा जोड़ा लगनर। नागु इतरा नंजकम कि एम्है बेंजा नू डीजे बाजा बंद। एमदा सुंदर नम्है मइय्याँ पड़िया। एन्नेम बेंजा नू पाड़ा बाजा लगाबा, लेकिन पगली लेखा मा मना, फटल जींस अत्ता मा, मंगरी का भाठी में डंडी पाड़कनर, आसिन एकसन बेद्दो मासा गुली लाओ मन्ने लग्गी मागे, जिया उली। मंगरी की भाठी के अलावा और दूसरा मा रहचा का? सावित्री की भाठी मा रहचा का? शांति की भाठी मा रहचा क्या? साला मंगरी की भाठी खाली रहचा क्या? इतने चोट लग्गी मागे, बहुत अफसोस लग्गी। से ले नमा गे अख़ना की जरूरत रई। डांसर बना, कलाकार बना, सामाजिक लीडर बना, लेकिन ईमानदार ती जे समाज बछरो, आ रास्ता नू चलरा, एम हुरमी गे सहयोग नना गे तैयार रअदम। तो नमा गे बहुत अच्छा मौका ख़क्खरकी रई, अक्कुन नमा गे समाजन एकजुट नन्ना गही और दुनिया झुकाबअना गही। इकला नम्है समाज परदिया, अउला होरमर नम्है गुसन बरओर। बार बार एन बअदन कि नम्है भइयो दिम इन्ना 10 झन इसन बरचर और आर गही पीछे नाम पागल रअदत। आर नाम झुकाबआ ओंगोर तो नाम चाला कालर की, आर झुकाबआ ओंगोर तो नम्है चाली की चाला कमोर, तब झुकाबआ ओंगोर। एन्ने नमा गे सोच पैदा नन्ना रई। तो बहुत बढ़िया नमा गे एंगा गे डर हूँ लग्गी, ढेर टाइम होओन, तो एकासे एन्देर मनो, कत्था गा इवंदा बग्गे रई कि एंग्है मुंजरा मल मुंजरो। उल्ला माख़ा एकासे चितरंजन ददस नमा गे सेवा नना गे एक एक ठो चीजन एरदस। तो गुरु इरिनुम बअनर, गुरु मतलब तंग्है चेलर गही ध्यान चिअनर, आरिन गुरु बअनर, राजा बअनर, आरिन बअनर, जे तम्है प्रजर गही ध्यान चिअनर, राजस मा ओनोस, लेकिन प्रजर गही ख्याल उइदस, तब राजा कहलारनर, नामे ती राजा मा कहलारनर, नामे ती गुरु मा कहलारनर। कुर्सी नू ओक्कर की डायलॉग चिआ लगदस, अत्रा इत्रा होरमर धड़का लगदस, आस गुरु मा मनदस, गुरु आस मनदस, छोटे कुना तिनकन ती लेके कोहा कोहा चीजन ध्यान चिअदस और गलती एकसन मना लगी है समाज ती, अदिन सुधराना की प्रयास नन्नर, आरिन गुरु बअनर। इसलिए कि मास्टरारिन गुरु बअनर। मास्टर एन्देर नन्नर, नाम स्कूल नू पढ़दत, एकसन गणित नू ओन्टे जीरो मोधरदत, तो आ जीरो नू तेंगनर कि बाबू यहाँ पे जीरो तुम भुला गया, इसलिए तेरा नंबर कट गया। एन्ने रअनर, से ले आरिन मास्टरारिन नाम गुरु बाबा बअदत। बअदत मला? तो एन्ने नमा गे समाज नू आलर की जरूरत रई, परदोत नमा। चला, गुचा निकालता। जय सरना, जय सरना। अब मैं इसका कहना चाहता, जो जन्मा है वो एक दिन मरेगा, और जितना हम देख रहे हैं सब एक दिन विनाश होगा, सबका नाश होना तय है। जो जन्मता